मुख्यमंत्री विष्णुदेव साय के मदद से कुनकुरी के सियान मनखे ला मिलिस कान म लगाने वाला श्रवण यंत्र। रायपुर म मुलाकात के दौरान मुख्यमंत्री ह तत्काल मदद के करिन व्यवस्था। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से आज उनखर निर्वाचन क्षेत्र जशपुर के कुनकुरी इलाका से एक 72 वर्षीय सियान रामदेव राम कायता ह मुलाकात करिन और अपन जरूरत बताइन कि उनखर दोनों कान में उम्र के कारण ऐसे बहरापन आ गे हे, जेकर से बिल्कुल भी सुनाई नहीं देवत हे और उनकर पास एकर इलाज बर पैसा भी नहीं हे। ये समस्या ला जैसे ही मुख्यमंत्री ह जानकारी लीन, तुरंत वह स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन ला निर्देश दीन और तत्काल ऐसे व्यवस्था होइस कि कुनकुरी निवासी सियान मनखे के दोनों कान में डिजिटल श्रवण यंत्र फिट कराए के व्यवस्था करे गिस। एकर बाद सियान मनखे ह जब पूरा आवाज ला बने असन सुने बर लगिस, तो ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला धन्यवाद दिस। ये मौका में स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।